एक्चुअली जेकरा से हमार माई बाप हमार शादी कैले रहन ना, वो पति के हम छोड़ देनी और हम आपन लवर दीपक के साथ ना गठबंधन कर लेनी। हाँ, और पता है जब से हम उनका साथे गठबंधन कैनी ना, बस हम अपने सपने के पंख लेके ना हवा में उड़ रहल बानी। हस्बैंड के तो बातें निराली बा। हम कितना भी रुसल हुई ना, वो अपन भोली भोली मीठ मीठ बतिया से मना ही लेवेलन। एक बात बताई, हमार हस्बैंड ना परफेक्ट हस्बैंड बाड़न। तू तो बड़ा नसीब वाला बाड़ू जे तोहरा के मनपसंद दुल्हा मिल गईल। हाँ हाँ, काहे ना सोना जैसन मर्द मिलल और ऊपर से हीरा लाग गईल जो लेखपाल के सरकारी नौकरी लाग गईल। लेखपाल की नौकरी तो टाइम पास कर रहल बाड़न। वो तो डीएम एसडीएम की तैयारी कर रहल बाड़न। कुछ दिन में उनके डीएम एसडीएम की नौकरी भी लग जाई। वो छोट मोट नौकरी थोड़ा न करियन। तब तो तू बंगला में रहबू, बड़ा कार में घूमबू। हाँ, बड़ा कार बुक कैले बानी, छोट मोट नहीं खे। कौन कार ले रहल बाड़ू अंजलि? एसी वाला बड़का। हाँ। तू देखो कहीं तहार दुल्हा तो ना आ गईले। हाय अंजलि, का हाल बा? कैसन बाड़ू? बारो तू तू सब लोग धोखा खा गईलू ना? हाँ, कोनो लॉटरी वॉटरी लग गई का? लॉटरी ही लग गई, इहे समझ ला अंजलि। एक्चुअली जेकरा से हमार माई बाप हमार शादी कैले रहन ना, वो पति के हम छोड़ देनी और हम आपन लवर दीपक के साथ ना गठबंधन कर लेनी। हाँ, और पता है जब से हम उनका साथे गठबंधन कैनी ना, बस हम अपने सपने के पंख लेके ना हवा में उड़ रहल बानी। और पता है वो हमके ना मुंबई में बड़ा घर, ये लंबी कार, रुपया, पैसा, ये लेटेस्ट मोबाइल सब देले बाड़े। और जब से ये फैसला हम कैले बानी ना, हमार जिंदगी में ऐश ही ऐश। हाँ, हमार तो मौज है। तू बतावा का हाल बा? अब हमार हमरो भी ऐश बा। हमार हस्बैंड भी एगो बड़का एसी वाला कार बुक कैले बाड़न। 2-4 दिन में आ जाई। ये हम चंदू और गीता से बतावत रहनी ना। पर तोहार हस्बैंड तो लेखपाल बाड़े ना, वो जवन कॉलेज में टॉपर रहे है ना, अमित, ओकरे से शादी कैले बाड़ू ना, जेकरा के हम सब कॉलेज में मुड़ के भी ना देखत रहनी, उहे अमित ना। और लेखपाल के नौकरी करके केहू इतना बड़ा कार खरीद सकता का? हाँ, अच्छा अपन लेटेस्ट मोबाइल दिखावा। अरे दिखावा दिखावा, अरे दिखावा ना, दिखावा दिखावा। ई मोबाइल ई कितने के हवे? हाँ, ज्यादा से ज्यादा 10,000 20,000 के। देखा अंजलि, हम तोहार सहेली बानी, यही लिए तोहरा के समझावत बानी। अभियो कोनो देर नइखे भइल। हमार जैसन जिंदगी जिए खातिर तू वो फैसला कर ला, नहीं तो इस जिंदगी भर चूल्हा चौका करके ना इस चांद जैसन चेहरा ना कारी बदरी जैसन हो जाई। चल अब हम जात बानी, बाय। चलो। ओ अंजलि, तोहार सहेली पारो जवन सपना दिखले रही ना, पूरा कर लेली। और आज देखो मौज कर रही बिया। तू खाली बोलत रह गईलू कि हम ये सपना में भी ना सोच ले रहनी। और डीएम एसडीएम के बीवी बने के तो और सपना तो सपना ही रह गए। खाली अब तू लेखपाल के बीवी कहलाइबू, लेखपाल के बच्चा की माए कहलाइबू। हरदम लेखपाल ना रही है। बेबी केयर प्रोसीजर। हाँ अंजलि, अमित का हो रहल बा? का बताई, तोहरा बिना ये जिंदगी नदी के दुई पाट जैसन हो गइल बा। जौना के एक किनारा से हम तोहरा के खड़ा होके निहार रहल बानी, आ दूसरा किनारा से तू। अब बीच में प्रेम के धारा बह रहल बा।
मन करता है धारा में तैर के आके अपना अंजलि के गले लगा ली। बस बस ओइजा रहा, पढ़ाई की तैयारी करा। जाना तड़ा ना हमरा के लेखपाल की नौकरी पसंद नहीं खे। डीएम एसडीएम की तैयारी करा और हमरा के डीएम बन के दिखावा। ठीक बा भाई। अब हेलो